बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वज़ाइफ मीडिया के प्यारे दोस्तों, मेरी बहनों और प्यारे भाइयों, हम अपने चैनल वज़ाइफ मीडिया में अपने तमाम बहन भाइयों को खुश आमदीद कहते हैं। प्यारे नाज़रीन, आयतुल कुर्सी कुरान पाक की अज़ीम सूरह मुबारका सूरह बकरा की आयत नंबर 255 है। इस छोटी सी आयत मुबारका को रमज़ानुल मुबारक में किसी भी दिन उठते बैठते चलते फिरते पढ़ने के बेशुमार फ़ायदे हैं, जो हम में से बहुत कम लोग इसके बारे में जानते हैं। वज़ाइफ मीडिया के प्यारे दोस्तों, रमज़ानुल मुबारक में आयतुल कुर्सी पढ़ने के बेशुमार फ़वाइद हैं। आपको रमज़ानुल मुबारक में आयतुल कुर्सी पढ़ने के चंद फ़वाइद और बरक़ात बता देते हैं, और इसके साथ हम आपको 14 रमज़ानुल मुबारक के हवाले से आयतुल कुर्सी का एक बड़ा ही आसान, मुजर्रब और इंतहाई कीमती वजीफ़ा से भी आगाह करेंगे। इंशाअल्लाह आयतुल कुर्सी के फ़वाइद और ये वजीफ़ा सुनने के बाद मुझे अल्लाह रब्बुल इज़्ज़त की ज़ात पर इतना कामिल ईमान और यकीन है कि जो मेरे बहन भाई 14 रमज़ानुल मुबारक के हवाले से जो आयतुल कुर्सी का मैं ख़ास वजीफ़ा बताने जा रहा हूँ, जो ये बहन भाई वजीफ़ा कर लेंगे, अल्लाह रब्बुल इज़्ज़त अगर उनकी 100 हजात भी हैं तो वो इंशाअल्लाह ईद उल फितर से पहले अल्लाह रब्बुल इज़्ज़त की बारगाह में कबूल व मंजूर हो जाएंगी। प्यारे नाज़रीन, रमज़ानुल मुबारक में वज़ू करने के बाद 10 मरतबा आयतुल कुर्सी की तिलावत कर ली जाए तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त 40 साल की इबादत का सवाब, 40 बुलंद दर्जे और 40 हूरें भी अता करेंगे। इसका दूसरा फ़ायदा कि अगर अफ्तारी से पहले 3 मरतबा आयतुल कुर्सी पढ़कर अपने मरहूमीन को अतिया कर दिया जाए तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त फ़रिश्तों को हुक्म देते हैं कि क़यामत तक इस शख्स के लिए तुम मेरी तस्बीह पढ़ो। और ऐसा शख्स जब वफ़ात पा जाता है तो फ़रिश्ते 40 शमें इसकी कब्र में रोशन करते हैं। बुज़ुर्गान दीन फरमाते हैं कि इन 40 शमों की रोशनी इतनी ज़्यादा होती है कि जिससे पूरा मशरक़ व मग़रिब भी रोशन हो सकता है। और जब ये 40 शमें कब्र में रोशन होती हैं तो कब्र की तारीकी गायब हो जाती है और उस शख्स की कब्र को वसी कर दिया जाता है। अगर आपको जिस्म के किसी भी हिस्से में दर्द है तो आप 7 मरतबा आयतुल कुर्सी पढ़कर उस हिस्से पर दम करें तो इंशाअल्लाह चंद ही मिनटों में आपका दर्द गायब हो जाएगा। अगर आप लैपटॉप, कंप्यूटर या मोबाइल का इस्तेमाल ज़्यादा करते हैं तो रोज़ाना 3 बार आयतुल कुर्सी पढ़कर अपने आँखों पर दम कर लें। इंशाअल्लाह आपकी नज़र कभी कमज़ोर नहीं होगी। अगर किसी शख्स को दुश्मन का खौफ है तो वो एक बर्तन में मिट्टी लेकर उस पर 66 बार आयतुल कुर्सी पढ़ ले और दुश्मन के घर के सामने उसे ढेर कर दे, या दुश्मन जिस रास्ते से गुज़रता है उस रास्ते पर वो मिट्टी डाल दी जाए तो इंशाअल्लाह उस शख्स के शर से महफूज रहेगा। मरीज़ की शफा के वास्ते 3 दिन लगातार 101 मरतबा रोज़ाना मरीज़ के पास बैठकर आयतुल कुर्सी पढ़ ली जाए तो इंशाअल्लाह मरीज़ की बीमारी आहिस्ता आहिस्ता ख़त्म होना शुरू हो जाएगी। प्यारे नाज़रीन, आयतुल कुर्सी को एक मरतबा पढ़कर अपने घर में या अपने कीमती सामान में या अपने कारोबारी सामान या हर किस्म के हलाल माल पर फूंकने से इस माल की हिफाजत हो जाती है और ऐसा शख्स किसी बड़े नुकसान से हमेशा के लिए महफूज हो जाता है। जो शख्स रमज़ानुल मुबारक के किसी भी दिन 21 मरतबा आयतुल कुर्सी को अव्वल व आखिर 7-7 मरतबा दरूद इब्राहिमी के साथ पढ़ ले तो ऐसा शख्स अपने ख़ानदान में रोब व दबदबा यानी कि इज़्ज़त व मर्तबा पाएगा और ऐसा शख्स सिवाय अल्लाह की ज़ात के कभी किसी का मोहताज ना होगा। प्यारे नाज़रीन, चंद साल कबल अंदरूने सिंध में गोट के करीब रेलवे स्टेशन पर एक बहुत ही ख़तरनाक हादसा पेश आया। पाकिस्तान की पूरी हिस्ट्री में इस जैसा तबाहकुन वाक़या कभी भी देखने को नहीं मिला। ट्रेन के डब्बे में हज़ारों लोग बैठे थे जिनका सबका कीमा बन गया। एक शख्स बेहोशी की हालत में पड़ा था। अस्पताल पहुंचने पर जब उस शख्स को होश आया तो वो बड़ा हैरान परेशान था और कहने लगा कि मैं तो रेल की बर्थ पर सोया था, मैं यहाँ पर कैसे पहुँच गया। जब उसे तमाम वाक़यात से आगाह किया गया कि यहाँ पर क्या क़यामत टूटी है तो उस शख्स ने अल्लाह रब्बुल इज़्ज़त का बहुत शुक्र अदा किया। लोगों ने उसे बताया कि जब हम लाशें इकट्ठी कर रहे थे तो हमने एक दरख्त पर देखा कि तुम बर्थ समेत वहाँ पर सो रहे थे। तुम इस तरीक़ाकार से बचे कि जब हादसा पेश आया तो गाड़ी की छत फट गई। ट्रेनों का टकराव इतना सख्त था
کہ زور کا جھٹکا لگنے کی وجہ سے تمہارا برد یہاں سے اڑ کر اس درخت میں جا کے پھنس گیا اور ان جھٹکوں کی وجہ سے تم نیند ہی نیند میں بے ہوش ہو گئے، اور اللہ رب العزت کے کرم و فضل سے تم بالکل خیر و عافیت سے ہو۔ وہاں موجود تمام لوگوں نے کہا کہ ہم حیران ہیں کہ تمہارے ساتھ ایسا واقعہ کیسے پیش آیا، جبکہ اس ڈبے میں سوار ایک بھی شخص نہ بچ پایا۔ تم کوئی عمل یا کوئی دعا مانگتے ہو جس کی وجہ سے اللہ رب العزت نے تمہیں محفوظ رکھا۔ اس شخص نے بتایا کہ میں نے بچپن سے اپنی ایک عادت بنائی ہے کہ رات سونے سے پہلے میں 3 مرتبہ آیت الکرسی پڑھ کر سوتا ہوں۔ رات کو بھی میں نے جب سونے کا ارادہ کیا تو میں نے 3 مرتبہ آیت الکرسی پڑھ کر اپنے اوپر دم کر لی تھی، اور اب میں آپ کے سامنے ہوں۔ وظائف میڈیا کے پیارے دوستو، آئیے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے چند ارشادات مبارک آیت الکرسی کے بارے میں سن لیتے ہیں۔ اس کے بعد ہم آج کے خوبصورت وظیفہ کی جانب چلیں گے، جو کہ آپ نے 14 رمضان المبارک کو عصر کی نماز کے بعد کا کرنا ہے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ایک موقع پر ارشاد فرمایا کہ جو شخص ہر نماز کے بعد آیت الکرسی پڑھتا ہے، اسے جنت میں داخل ہونے سے صرف موت روکے رکھتی ہے، یعنی وہ جو ہی مرتا ہے تو جنت میں داخل ہو جاتا ہے۔ جو شخص سوتے وقت آیت الکرسی پڑھتا ہے تو اللہ رب العزت اس کے گھر، اس کے پڑوس کے گھر اور اس کے آس پاس کے گھروں کو امان دیتا ہے، اور آیت الکرسی پڑھنے والوں کی روح بذات خود اللہ رب العزت قبض فرماتا ہے۔ حدیث شریف میں آیا ہے کہ آیت الکرسی اللہ رب العزت کی کتاب یعنی قرآن پاک کی ثواب کے لحاظ سے سب سے بڑی آیت مبارکہ ہے، اور ایک روایت میں آیا ہے کہ یہ قرآن کی آیتوں کی سردار ہے۔ اس سے ہمیں پتہ چلتا ہے کہ جو شخص آیت الکرسی کو کسی بھی مقصد کے واسطے پڑھتا ہے تو اللہ رب العزت اس کی حفاظت فرماتا ہے اور اس کے دنیاوی اور اخروی دونوں مسائل میں اس کی مدد کرتا ہے۔ لہٰذا حاجات کی قبولیت کے حوالے سے بزرگان دین فرماتے ہیں کہ اگر آیت الکرسی کا یہ وظیفہ آپ رمضان المبارک میں کر لیں اور اس کے بعد اللہ رب العزت سے آپ جو بھی دعا مانگیں گے، آپ کی دعا اللہ کی بارگاہ میں لازماً قبول و منظور ہوگی۔ آپ نے کرنا یہ ہے کہ رمضان المبارک میں یعنی 14 رمضان المبارک کے دن عصر کی نماز ادا کرنے کے بعد آپ 7 مرتبہ درود ابراہیمی پڑھیں، اس کے بعد 41 بار آیت الکرسی پڑھیں، آخر میں 7 مرتبہ درود ابراہیمی پڑھ کر اپنے دونوں ہاتھ آسمان کی طرف بلند کر کے اللہ رب العزت کی بارگاہ میں آیت الکرسی کا واسطہ دے کر اپنے مسائل، اپنی پریشانیاں، اپنی حاجات پیش کریں۔ یقین جانیں کہ اللہ رب العزت آپ کی تمام حاجات کو اپنی بارگاہ میں آیت الکرسی کے واسطے ضرور قبول و منظور فرمائے گا۔ پیارے ناظرین، جب آپ یہ وظیفہ کرنے کے لیے بیٹھیں تو ہمیں کمنٹ باکس میں آپ ضرور آگاہ کریں تاکہ ہم آپ کے لیے خصوصی طور پر دعا کا اہتمام کروا سکیں اور اللہ رب العزت آپ کی پریشانی اور مصیبتوں کو آپ سے دور کر دے۔ اسی کے ساتھ آپ تمام بہن بھائیوں سے اجازت چاہوں گا۔ اپنا بہت زیادہ خیال رکھیے گا۔